होगे तोर, जा पहिली तैं हाग मूत के आबे मेरे। अरे देखा गा, सबेच कोई ल होथे गैस, तहूँ के तक होय होही। जमा लड़त हस। तैं जा चुपचाप अबे। ले रे, ले रुक जो रे। तुमन के अतका कहे म, मैं लेवा भाई हुआ दे आत हँव, थोड़ा 5 मिनट में आत हँव, ठीक है? कहूँ कती झन जा, ठीक है, ले मैं आत हँव। अरे भाई, अरे मैं जाहाँ यार, अरे अरे भाई, अरे मैं जाहाँ यार, मैं जाहाँ देखबे, तुमन देखिया तो, अरे मैं इच्छा जाहाँ। अरे मैं जाहाँ भाई, तुमन, अरे तुमन देखिया बस, अरे मैं अरे मैं कहाँ लगे यार, देखबे तो तुमन, कहीं तुमन मोला। अरे भाई, तुमन झगड़ा काबर होत हा? ए मेर मैं काबर बैठे हँव? तुमन सब कोई ला आगे भेजे बा, त तुमन सब शांत रहा, ठीक है? मैं सबके रिजल्ट अभी मैं तुमन ला बतात हँव। तो संगवारी हो, आज हमन के संग म हावत पांचुल हे, खोतल हे, अउ बड्डी हे। त एमन के सब म के कोन आगे रही, ते मन ला मैं तुमन ला बतात हँव। अउ संगवारी हो, पहला नंबर म हे तुहर खोदल। अउ संगवारी हो, दूसरा नंबर म हे तुहर पांचुल। अउ संगवारी हो, तीसरा नंबर म हे तुहर, तीसरा नंबर म जो हावत हे, मैं बतात हँव संगवारी हो, तीसरा नंबर म हावत हे, एकर नाम हे भैया, तीसरा नंबर म बहुत ही अच्छा हावय, तीसरा नंबर। अउ मोला गा, अउ मैं कहाँ जाहाँ? मैं नहीं कहा रहे मस्त। हाँ, हाँ, बोलत हँव। अउ संगवारी हो, तीसरा नंबर म हे तुहर बड्डी। त संगवारी हो, अब दूसरा राउंड म ए होने वाला हे कि मतलब इशारा म कुछु न कुछु एमन ला बताए बर लागही, ठीक है? इशारा के होने वाला हे पूरा खेल। अब देखथन ढोल टासा काकर बाजथे त। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत है ऑडिशन पार्ट 2 म। त संगवारी हो, अभी आप मन देख सकत हो, अभी सबके सब आने वाला हेवय। त चला जी, फर्स्ट म कोन हा, जल्दी से आवा। हाँ गा, त तैं का तैं बताबे, चल अपन इशारा म तैं बताब। हाँ, बतात हँव। तैं गाड़ी चलात रहे त नाली म बोज दे। एक घाव देख। अच्छा, तैं गाड़ी चलात हस, ले चल ठीक, कोई बात नहीं, मस्त तैं बता, सब तो जाके तैं बैठ सकत हस। दूसरा कोन हे भाई? चला जल्दी आवा, टाइम नहीं है, बड़े आदमी देखा नहीं देखा था सबके सवाल। चल चल चल, चल बता के खोदा लगते हैं। तैं हा खेत जाथस अउ माटी डोहारथस। बस, करेक्ट बात है यार, धन्यवाद, धन्यवाद। चल, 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 तो जाके तैं बैठ सकत हस। चला जी, कोन हा? अरे, पांचुल भाई, पांचुल, पांचुल। चल, अब तैं बता। का कथस भाई तैं? अरे, अब का नाच के बताओं। तोर गर्लफ्रेंड ह तोला चुम्मा दिसे? हाव, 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 हाव। अरे भाई, अरे मोहले देवा, भाई, अरे मोहले देवा दे। चुपचाप तब हम काम कर, समझे ना? तो चला, अब आ जाओ तुमन ए मेर, अब मैं तुमन ला बता दँव कोन आगे जाही, ठीक है? त संगवारी हो, आप मन देख सकत, बहुत गंभीरता समय म भी एमन कतका जल्दी जल्दी बतात हे, माने कि समझ जाही कथे, मैं तो कुछ म तो नहीं समझे भाई, कहिया तब बाकी का करे भेजे बर लागही एमन ला संगवारी हो। त भाई आवा, जल्दी आवा भाई, जल्दी आवा। अरे एक मिनट, एक मिनट, रुका, रुका। भाई बहुत टाइम हो गया यार, साइकिल चला चलथन मैं कहत हँव। और टाइम हो गया भाई, साइकिल चला के चला भाई हुआ। लेगा कल बताबे हमन जात हन। चल, चल। चल, चल। ठीक है, चला, चला। त संगवारी हो, अभी हमन कहाँ जाही त पता नहीं, बाकी आप मन पार्ट 3 के इंतजार करो। पार्ट 3 बहुत जल्दी आने वाला है, त पार्ट 3 में मैं बताहाँ कि कौन गइस अउ कौन का होइस तेला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। नैना, दिन म घलो चैन नहीं, बीते नहीं रहना, आके देख एक।